यकीन करना मुश्किल है। क्या एक जंगली कुत्ता किसी शिकारी लोमड़ी से मोहब्बत कर सकता है? क्या आप यकीन करोगे कि एक दिन एक जंगली कुत्ता एक छोटे लोमड़ी के बच्चे की मां बन जाएगा? जाहिर होने वाली बेरहम हैवानी दुनिया में लाजवाल नरमी छुपी होती है। ये ना कोई कहानी है, ना कोई फिल्म। ये एक सच्ची डॉक्यूमेंट्री है जिसे एक फोटोग्राफर ने 3 साल लगाकर फिल्माया। फिल्म का नाम दी वे होम। ये कहानी एक मादा डेंगू जंगली कुत्ते जिसका नाम सोलो है की है। 2 माह पहले तक वो अपने खानदान के साथ एक बच्चा थी, लेकिन दुश्मनों के हमले के दौरान इसका पूरा खानदान मारा गया या जख्मी हुआ और सोलो भी अपनी जान बचाते बचाते हुए भाग निकले। इसके करीब जो बहन भाई बचे थे वो भी जल्द ही इस दुनिया से रुखसत हो गए। इस दिन के बाद सोलू तन्हा रह गई। ना कोई खानदान, ना कोई कबीला, ना कोई माँ जो इसे पुकारे, ना कोई चेहरा जिसका इंतजार हो। जवाब में सिर्फ हवा की आहटें थीं। चाहे जितना भी दर्द हो, हकीकत कबूल कर लेनी चाहिए। 1 महीने के अंदर सोलू अपने जैसे किसी साथी को तलाश करती रही। जंगली कुत्ते सोशल जानवर होते हैं। तन्हा होने से ना सिर्फ शिकार करना मुश्किल हो जाता है, बल्कि तन्हाई का जहर इनके लिए सबसे बड़ा खौफ होता है। लेकिन इसी तन्हा माहौल में सोलू का दिल मजबूत होता गया। यहाँ तक कि एक दिन जब वो भटक रही थी तो एक नौजवान शिकारी लोमड़ी से मिली। इसने ना सिर्फ इससे दोस्ती की, बल्कि करीब जाकर इसे अपना दोस्त बना लिया। तन्हाई ने इसके दिल में दोस्ती की शदीद ख्वाहिश पैदा कर दी थी। ना जाने सोलू ने इसे क्या कहा, लेकिन वो हाउंड इसके साथ हो गया। वो इसका सबसे वफादार साथी बन गया। अगले दिनों में वो दोनों अक्सर एक साथ देखे जाने लगे और इस दौरान सोलू ने भूखे भेड़ियों का वॉल भी बना दी। कुछ अरसे में इसने सबको सोलू को खानदान मान लिया। सोलू को दोबारा घर जैसा एहसास हुआ। वो सुस्ती नहीं करती थी। जब वक्त मिलता उन्हें शिकार के लिए ले जाती। ये मुख्तलिफ इकसाम के जानवरों का अजीब सा गिरोह एक मजबूत खानदान बन गया। शिकार के वक्त सोलू की आदत करती, जबकि दूसरा कुत्ता और छोटे लोमड़ियां भेड़िए घेराव करते। इनकी हम आहंगी और इत्तेहाद से शिकार की कामयाबी शरह 70% से ज्यादा हो गई थी। और सोलू की सखावत इसे ग्रोह के हर रुकन की मोहब्बत दिलाती। कुछ नन्हे भेड़िए तो इसे अपनी मां मानने लगे। सोलू इनके लिए खुराक लाती, इनकी देखभाल करती। वक्त गुजरता गया, रिश्ता गहरा होता गया। हालांकि वो मुख्तलिफ अनवाह के थे, लेकिन अब वो एक खानदान बन चुके थे। सोलू जब आराम करती तो नन्हा भेड़िया इसके साथ होता। चौकन्नी निगाहों से इर्द गिर्द की निगरानी करता। अगरचे वो बोल नहीं सकते, लेकिन उन्हें मालूम था कौन इनके लिए अच्छा है। 2 साल यूं ही बीत गए। इन 2 सालों में सोलू ने अपने जैसे किसी जानवर को नहीं देखा। दिन रात शदीद तन्हाई की आजमाइश थी। वो तकरीबन ये भूल गई थी कि वो एक जंगली कुत्ता है। फिर एक दिन सोलू के अंदर एक अजीब सी तब्दीली आई जब इसने एक हाउंड को देखा। सोलू के दिल में ख्वाहिश हुई कि नस्ल बढ़ाई जाए, लेकिन 2 मुख्तलिफ नस्लों के जानवर मोहब्बत का फल हासिल नहीं कर सकते। इसी लम्हे शायद कोई भी सोलू की तन्हाई को ना समझ सके। ये रूह की तन्हाई थी, मायूसी थी। वो माँ बनना चाहती थी, क्योंकि माँ बनने की ख्वाहिश इसके जहेज में मिली थी और इसके लिए इसे अपने ही जैसे किसी साथी की जरूरत थी। नन्हे भेड़िए बड़े हो चुके थे, उन्हें सोलू की जरूरत नहीं रही। इसीलिए एक दिन सोलू ने पीछे मुड़कर देखा और चल पड़ी अपने सफर पर। रास्ते में से चीते मिले, शेर भी इस पे चपटे, लेकिन सोलू हर बार बच निकली। फिर एक दिन जब सूरज की नरम रोशनी में सुबह हुई, सोलू एक बार फिर नमूदार हुई, एक मजबूत पुरअज़म वजूद के साथ। एक दिन इसने एक लोमड़ी भेड़िए के जोड़े को देखा जिसके साथ इनके 4 बच्चे थे। सोलू के दिल में ममता जाग गई। लोमड़ी बाप ने सोलू को भगाने की कोशिश की, लेकिन सोलू ने शदीद तरीके से हमला कर दिया और गार के दरवाजे पर बैठ गई। बच्चे सोलू के साथ मामूस हो गए। सोलू उन्हें खुराक लाने लगी। वो सिर्फ जाहिरी माँ नहीं थी, वो सच में माँ बन चुकी थी। फिर एक दिन
ایک شکاری کتا نمودار ہوا۔ سولو نے غار کی حفاظت کی اور بغیر خوف کے اس پر جھپٹ پڑی، کیونکہ وہ بچے اب اس کے اپنے بن چکے تھے۔ یہ لمحہ ثابت کرتا ہے کہ عورت کمزور ہو سکتی ہے لیکن ماں بہت عظیم ہوتی ہے۔ لومڑی جوڑا یہ دیکھ کر پریشان ہو گیا۔ انہیں یقین نہ آیا کہ ان کے بچے ایک جنگلی کتے کے ساتھ خوش رہ سکتے ہیں۔ انہوں نے بچوں کو واپس لینے کا منصوبہ بنایا۔ باپ سولو کی توجہ ہٹانے لگا اور ماں چپکے سے بچوں کے قریب پہنچی۔ بچوں کو واپس لے جانے میں کامیاب ہو گئی۔ سولو دوڑی مگر پھر رک گئی۔ شاید اسے یاد آیا کہ وہ اس کی اپنی اولاد نہیں۔ اس کا ماں بننے کا خواب پھر ٹوٹ گیا۔ وہ ایک سوکھی درخت کے سائے میں مایوسی میں سو گئی۔ 2 ہفتے گزر گئے۔ بچے اپنے والدین کے ساتھ خوش تھے، لیکن ایک دن ایک اور ہارن نے ان کے ٹھکانے کو ڈھونڈ لیا۔ بچوں کو بچانے کے لیے باپ آگے بڑھا، حالانکہ وہ کمزور تھا۔ تب ایک جانا پہچانا وجود لوٹ آیا، سولو۔ بچوں کو خطرے میں دیکھ کر وہ جھجکی نہیں، سیدھا ہارن پر حملہ کر دیا۔ لومڑی جوڑے نے بھی ہمت پکڑی اور مل کر شکاری کو بھگا دیا۔ آخرکار انہوں نے سولو کو دشمن نہیں بلکہ محافظ مان لیا اور سولو بچوں کی حفاظت کرنے لگی۔ بارش ہو یا دھوپ، سولو شکار پر جاتی، خوراک لاتی، اور ایک دن اس نے ہوا میں ایک مانوس خوشبو محسوس کی۔ جنگلی کتوں کے قبیلے کی 3 سال بعد وہ اپنے جیسے جانوروں سے ملی، لیکن افسوس انہوں نے اسے قبول نہ کیا اور بھگا دیا۔ سولو واپس لوٹی اپنے بچوں کے پاس۔ بچے خوشی سے اس کی طرف دوڑے۔ شاید وہ اس کی نسل کے نہ ہوں مگر اس کے دل کے تھے۔ مجھے یقین ہے ایک دن سولو کو کوئی ایسا قبیلہ ضرور ملے گا جو اسے اپنائے گا۔ اس کے اپنے بچے ہوں گے اور وہ ایک سچی ماں بن جائے گی۔ یہ ایک ڈاکومنٹری ہے، لیکن اس میں ماں کی محبت کی سچائی چھپی ہے۔ انسان ہو یا جانور، ماں ہمیں جنم دے کر دنیا کی ساری نرمی بخش دیتی ہے۔ ہم زندگی بھر محبت کے معنی سیکھتے ہیں اور ماں کی محبت دنیا کی سب سے مضبوط طاقت ہے۔ چاہے ہم کتنا بھی دور نکل جائیں، کتنی بھی آندیاں ہیں، جب پلٹ کر دیکھیں ماں ہمیشہ وہی ہوتی ہے۔ اگر آپ کو یہ ویڈیو پسند آئی تو چینل کو سبسکرائب اور بیل آئیکن کو دبانا نہ بھولیں، تاکہ آپ کو ایسی معلوماتی اور اسٹوریز ویڈیو ملتی رہے۔